सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। किसान मजबूत होही तभे राज्य मजबूत होही, इंदिरा लहरे। आप मन ल बता दें कि वरिष्ठ कृषि विकास अधिकारी कार्यालय जैजेपुर म जिला खनिज न्याय मद के तहत 37 पात्र हितग्राही मन ल बैटरी चलित स्प्रेयर पंप के वितरण जिला पंचायत सदस्य इंदिरा राजेश लहरे, पूर्व जनपद अध्यक्ष बलराम बल्लू चंद्रा द्वारा करे गइस। मौजूद किसान मन ल संबोधित करत कहिन कि जिला पंचायत सदस्य इंदिरा राजेश लहरे छत्तीसगढ़ म कांग्रेस सरकार प्रदेश के अन्नदाता किसान मन ल फायदा पहुंचाए सेती सबो योजना के संचालन करत हे, ताकि किसान मन मजबूत होवय। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल सबले ज्यादा योजना संचालित करत हे अउ सहूलियत बर कृषि यंत्र मुफ्त म दिए जावत हे। ए बेरा म कृषि वरिष्ठ अधिकारी एन.के. चंद्रा, राजेश लहरे, सरपंच प्रतिनिधि भोथिया, रोहित चंद्रा, प्रदीप पटेल, नंदा नायक, कार्तिक चंद्रा, नरेश करसा, प्रभात लहरे संग सबो किसान मन मौजूद रहिन हे। सबो बात के जानकारी जिला पंचायत सदस्य इंदिरा राजेश लहरे के मीडिया प्रभारी दिन हे।